नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। हम आप सबके छोट भाई राइटर पवन पटेल आई आज एगो और ज़बरदस्त वीडियो लेके हम आप सबके बीच में आ गइल बानी। जौन की गाना हम अभी लिखनी है आप सब खातिर बिल्कुल फ्री गाना बा। कोई भी सिंगर ये गाना के गा सकता रे और ई गाना बाटे लहंगा उठवा के अभिनंदन करेला वो ट्रैक पर ई गाना बाटे जाड़ा स्पेशल गाना बा। सबसे पहले हम ये बात कहल चाहतानी कि हमार ई चैनल राइटर पवन पटेल ऑफिशियल के सब्सक्राइब करी और बेल आइकन के निशान दबाई ताकि कोनो भी हम गाना लिखी तो सबसे पहले रउरा लोगिन के पास पहुँचे और रउरा ये गाना के फ़ायदा उठाई। और कोई भी भाई चाहता नहीं कि पर्सनली गाना लिखवावल तो हमारा नंबर बा 8709616624। इन नंबर पर कॉन्टेक्ट करके रउरा गाना लिखवा सकता नहीं। ये गाना के पेमेंट लगी और जौन भी चैनल पर के गाना बा वो फ्री बा। आई ये गाना के हमनी का मुखड़ा शुरू कर जाए। गाना बाटे हर भातारा रहे लंदन फोनमा माथे चंदन करेला लहंगा उठावा के अभिनंदन करेला। आई हम जौन अभी गाना लिखले बानी वो गाना के हम मुखड़ा बता रहल बानी रो लोगिन के। अच्छा लगी तो कोई भी सिंगर गा सकता रे। देखी अरे दिल्ली में दिल बावे लागल तहारा बहरे धरले बा। दिल्ली में दिल बावे लागल तहारा बहरे धरले बा। लहंगा में हमारा ए नेपाला मरले बा। ए राजा हो लहंगा में हमारा ए नेपाला मरले बा। एकर अंतरा देखी, अंतरा एक नंबर बा। ई मुखड़ा हो रहा। अब अंतरा देखी देह कापे थर थर ओढ़ी के तहनो राजाई हो। घरे आव राजा जनी बन तो कसाई हो। कौन सौतनिया तोहर बुद्धि हरल बा। दिल्ली में दिल बावे लागल तहरा बहरे धरले बा। लहंगा में हमारा ए नेपाला मरले बा। ई गाना अंतरा एक रहला। अगर अंतरा 2 नंबर देखी, 2 नंबर कैसन बा। राइटर पवन पिया धोले आजे गाड़ी से जिया पकोई से हम अकेले रात गुजारे। ई 2 बार बाटे। राइटर पवन पिया धोले आजे गाड़ी से जिया पकोई से हम अकेले रात गुजारे। आगे सिंगर के नाम डाले के बाद जो भी नाम होखे और मैंने फिलहाल में हम फिर दोबारा अपन यहाँ नाम डाले बानी। कोई भी भाई गावत रहे तो हमारा जगह पर दोबारा में वो अपन सिंगर के नाम रख सकता रे। राइटर पवन देवरा जीवा जरले बा। दिल्ली में दिल बावे लागल तहारा बहरे धरले बा। लहंगा में हमारा ए नेपाला मरले बा। ए राजा हो लहंगा में हमारा ए नेपाला मरले बा। यही गाना बाटे। आप सबके अच्छा लागल होखे तो ई गाना गा सकता नहीं, कोनो दिक्कत नहीं खे। हम लोगिन के खातिर गाना लिखले बानी, अभी कोई नहीं खे गईले, आप सबके बीच में हम हाजिर कैले बानी। और ये सबसे पहला बात, अगर कोई भी भैया हमारे चाहता नहीं गाना लिखवाओ के पर्सनल गाना लिखवावे खातिर हमार नंबर बा 8709616624। व्हाट्सअप और कॉल यह नंबर बा। आप बिना झिझक के संपर्क करी और हमसे गाना लिखवाई। पूरा हिट से हिट मैटर देवल हमार काम बा और लोगिन आराम से गाई, कोनो दिक्कत ना हुई। तब तक खातिर नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव।